जोहार, नमस्कार। नागपुरी गोट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागेला आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो आज फिर ब्याह गीत पे चर्चा करेला। आपने मन बहुत सुंदर हमारे वीडियो के देखत हैं और बहुत आदमी मन लाइक कमेंट भी करत हैं, बहुत उत्साह लागे लिसन देखल से। और बहुत कोई फिर रिक्वेस्ट करत रहे कि और ब्याह गीत पे चर्चा करल जाए, गीत लानल जाए। तो फिर हमारे किताब से और भी सहायता ले ही, संगे संगे और कुछ किताब मन से सहायता ले ही। और आज हमरे बात करब ऐसन ब्याह कर नेग जे बहुत पारंपरिक है, जे बहुत पुराना नेग है और जे आज कल आप देखे के लिए नहीं मिलेला। एक तरफ से कह सकिल कि ख़त्म ही हो जाए है, लेकिन आज भी कहीं कहीं सन जगन है जहाँ एकर प्रचलन देखे के लिए मिलेला। अब सबसे बात करिल, सबसे पहले हम ये जे नागपुरी कर जे ब्याह गीत है, इकर में आपने मन देखा थी जोग मांगना, जोग मांगेक। इस जोग मांगे कर बारे में थोड़ा सा हम बताए के चाहिए कि नागपुरी समाज में या झारखंड का जे छोटा नागपुर क्षेत्र है, जे खास करके जे सदान समुदाय में आपने मन जाना तो जे पुरखा मन देख जाए हैं हमरे कर नेक नियम जे बनाए के जाए हैं। और जे एखन बूढ़ा बुजुर्ग मन है, चाहे जे पुरना आदमी मन से मन जाना तो कि पहले हमरे कर आदमी मन बरतिया के रूप में जब बारात जात रहे तो पूरा गांव जात रहे, पैदल जात रहे। 3 कोस, 4 कोस, 5 कोस, 10 कोस, 20 कोस ऐसा जात रहे बारात। अलग एक दिन आज शादी है तो 2 दिन पहले बारात निकलत रहे, तब जाके पहुँचत रहे। अब जब बारात जात रहे तो घोड़ा से, हाथी से, बैलगाड़ी से पैदल जात रहे, बाहर बोहवैया जात रहे, डोली चलत रहे, अलग अलग ओकर रूप रहे। और जब बारात जात रहे तो होवत का रहे कि वो गाँव में खास करके जब सब गांव से बरतिया मन पुरुष मन चल जात रहे तो बाचत रहे गांव में महिला मन, माए बहन मन बाचत रहे। तो हिंसक जानवर, चोर डकैत या एक तरह से कह सकीला कि महिला मन भर रहल से गांव घर में, चाहे हुआ कर जे गांव है, चाहे जहाँ शादी है, तहाँ कोई दूसरा असामाजिक तत्व कुछ गड़बड़ ना करे, इस उद्देश्य से इस जोग मांगे कर नेग होवत रहे। ऐजो कैल होवेला कहीं कहीं। इकर में मेन ध्यान राखेल ई दयाल है कि जब बारात चल जाए तो कोई आदमी न कहे, तो महिला मन पुरुष का रूप धारण करके नाचे न, गावे न, जोग मांगे न। जोग मांगे कर कहे के मतलब कि गांव कर ही 4 घर, 7 घर से, 7 घर से, 11 घर से, 9 घर से कुछ चाउर दाल मांग के एक जगह सामूहिक भोज बनाए न और उके नाच गाए के खाए खाए न, ऐसा भी मान्यता है। और इकर बेरा गीत गावे कर भी बहुत सुंदर प्रचलन है और ये पुरखा काल में होते आए है। अब धीरे धीरे इकर नेक खत्म होते। तो जोग मांगे कर बात हमरे करील। आगे अब हमरे गीत कर रूप के देखी, जोग मांगे कर जो गीत है से के देखी ल। और ई है 2-3 गीत है जेकर में आपने मन जाने न, गीत कर थोड़ा सा चर्चा करीला। और सब गीत कर चर्चा करल बाद जोग मांगे गेली जोगनिया घरे रे जोगनिया घरे राम शिवली शिवली जोग मांगली। ये बहुत पुराना गीत है, आपने मन भी गावत होबे, सुन भी होबे। अगर इकर में कमी बेसी हुई तो जरूर कमेंट करके आपने मन बताबे, तो इकर में सुधार भी करल जा सकेला। एक गीत और है जो बहुत प्रसिद्ध है, मोय तो हको पुरमिला जजीमान, कि जब मांगे जाए न माए बहन मन जेकर घर तो कहन कि भाई हम जजमान ही, तो हमके कुछ दे। तो का का मांगे न, चरुआ मांगे, चाउर मांगे न, चाउर से का बनावे, खीर बनावे। कचिया मांगे न, कचवा कचवा कचिया मांगे न, तुकर से का हुआ कि खीरिया जे खीर बनावे, चाहे जे गुड़ किनबे, गुड़ लाने के लिए जे कच्चा लागी से कर ले चाही। और वह लखे फिर चरुआ देबे तो का बनाब, खीरवा बनाब, खीर बनाब। अगर गुड़ देवब, अगर गुड़ देबे तो का बनाब, खीर बनाब। अब वो गुड़वा कहाँ से आवी, गुड़ कहाँ से आवी, तो कचिया देवल से। कचिया देवब तो हम सुड़ी घर जाब, उकर घर से हम कीन के लानब। तो ई गीत कर भाव में है। ओहे लखे अगर आगे हमरे देखी ले 1-2 गीत और है जेके हमरे चर्चा कर सकीला। और ई बेरा नहीं बहुत उत्साह और उमंग के साथ माए बहन मन गीत मन के गावे ना और नृत्य करे ना। तो इकर में डमकच राग कर गीत जे है, डमकच राग कर गीत जे बहुत प्रसिद्ध है। और ये 2 गो गीत है, हम 2-4 लाइन के हमके मिलक। ई कलावती ओहदार, डॉक्टर कलावती ओहदार खुटी का रहक वाला हैं, जो पीएचडी नागपुरी लोकगीतों में साहित्यिक और सांस्कृतिक अध्ययन में कर है। नागपुरी लोक गीतों में सांस्कृतिक और साहित्यिक अध्ययन कर है, तो इकर से मिल है और इकर हमरे चर्चा कर में करत ही, तो उनकर किताब से हम भी सहयोग ले ही, तो उनके भी बहुत बहुत आभार। अब हमरे थोड़ा सा चलीला ई गीत कर थोड़ा सा चर्चा करेले कि कहते केकर जन्म सुनी रामनगर डोलेला, कि केकर जन्म होलक कि रामनगर डोलत है और केकर जन्म होलक कि पूरा संसार डोलत है। उकर उत्तर भी है कि राम कर जब जन्म होलक होलक तो रामनगर डोलत है और जब सीता कर जन्म होलक तो पूरा संसार डोलत है। कहते हैं कि जैसे सीता का जन्म होल तैसन कहल जाएला कि धरती सुनकर जन्म होलक तो पूरा धरती डोल जा रही सन कहल, तो पूरा संसार डोलक कहते। दूसर इनकर गीत है जे दृष्टि दृष्टव्य है, कति खने आवे पिया मुरली बजाए रे, कि पिया जे हैं कखन आवे ना और मुरली बजाए ना, और कति खने आवे पिया करब दुलार रे, और कति खन आवे कि पिया हमके दुलार करबे। उत्तर है कि आधा राती आवे पिया मुरली बजाए रे, कि आधा राती में पिया आवे ना मुरली बजाए के, और भिन सारे पिया कर न दुलार। तो बहुत सुंदर गीत है कि राग हम देवे कर प्रयास करी ले। तो आपने मन आ, आ, देख सके ना, बहुत ही सुंदर है। और ये सब जो राग है हमारे यूट्यूब नागपुरी गोइठ में भी आपने मन जाए के देख सके ना, पूरा वीडियो हुआ रही, और शॉर्ट वीडियो जो है फेसबुक मन में आपने मन के देखे के लिए मिली, तो फेसबुक में भी देख सके ना आपने मन और यूट्यूब में भी देख सके ना। तो चलो गीत का शुरू करी ले। गीत नंबर 1, ये ब्याह कर जोग मांगे कर गीत है। ई जोग मांगे गेली जोगनिया घरे रे, जोगनिया घरे, राम शिवरी शिवली जोग मांगली हो, राम शिवली शिवली जोग मांगली हो। जोग मांगे गेली जो गनिया घरे रे, जोगनिया घरे, राम शिवली शिवली जोग मांगली हो, राम शिवली शिवली जोग मांगली हो। तोर पिया कतना जे है सुंदर, ए भाई कतना सुंदर, पिया मोरा बोल नहीं बतिया जे अतिया, पिया बोल नहीं बतिया जे रतिया। जोग मांगे गेली जो गनिया घरे रे, जो गनिया घरे, राम शिवरी शिवली जोग मांगली हो, राम शिवली शिवली जोग मांगली हो। तो ये गीत है, इकर और चार कड़ी जो टूटा फूटा रहे से आपने सुना ली। अब दूसर जो गीत है जिकर में चाउर मांगे कर, गुड़ मांगे कर, कच्चा मांगे कर बात है। ये गीत के हमारे कर क्षेत्र में बहुत प्रसिद्ध है, हमारे आजी से के सुनी। मैं तो हाको पुरमिला जजीमान, मैं तो हाको पुरमिला जजीमान, मैं तो मांगिला दक्षिणा हो दान, मैं तो मांगिला दक्षिणा हो दान। चरुआ दे बै तो खिरवा करी खाब, कचवा दे बै तो खिरवा खरी खाब, मैं तो मांगो ना पुरमिला जजीमान। तो इस तरह से ई गीत के गावे कर प्रचलन है। और भी अपने मन के क्षेत्र में अलग अलग तरीके से गावत हो पाए और भी गीत मन हो सकेला, तो अपने मन जरूर कमेंट करके बतावें और प्रयास करी कि सबकर कमेंट हम जवाब दे। अगर केकरो छूटत हुई तो हृदय से क्षमा चाहिए, लेकिन प्रयास करी कि सबकर कमेंट के कुछ ना कुछ जवाब हम दो। तो अब आगे गीत है जो डमकच राग में है और ये खास करके उत्सव में गावल जाए। डमकच जे अपने मन जाने ना 3 बरन कर होवेला डमकच, एक हरिया, दोहरी और झुमटा डमकच। तो ये एक हरिया डमकच का रूप में ये गावल जाहे राग गीत है। अपने मन भी बतावें कि कैसन गावें अपने मन बटे। और चूँकि हम पुरुष आदमी ही तो थोड़ा सा महिला मन जैसन तुसन राग नहीं जाए, लेकिन हमारा एक प्रयास है कि जे पुरना गीत मन है से कि अपने मन के सामने रख दो, फिर अपने मन के अपन ढंग से बढ़िया से गाय सके। तो चलो गीत के हमारे गावेला और ये खास करके जोग मांगे के बेरा कर रही है। और अगर इकर पूरा वीडियो आपने मन देख चाहें तो आप यूट्यूब में भी आपने मन देख सकें। तो गीत है डमकच राग में है। के कर जनम सुनी ही रामनगर डोलेला, के कर जनम सुनी, के कर जनम सुनी रामनगर डोलेला, के कर जनम रे संसार डोली गेल रे, संसार डोली गेला। के कर जनम सुनी रामनगर डोलेला, के कर जनम सुनी, के कर जनम सुनी रामनगर डोलेला, के कर जनम रे संसार डोली गेल रे, संसार डोली गेला। राम के जनम सुनी रामनगर डोलेला, राम के जनम सुनी, राम के जनम सुनी रामनगर डोलेला, सीता के जनम रे संसार डोली गेल रे, संसार डोली गेला। सीता के जनम रे संसार डोली गेल रे, संसार डोली गेला। के कर जनम सुनी रामनगर डोलेला, के कर जनम सुनी, के कर जनम सुनी ही रामनगर डोलेला, के कर जनम रे संसार डोली गेल रे, संसार डोली गेला। तो ये एगो डमकच गीत है जे खास करके उत्सव में कह सकीला या जोग मांगे के बेरा गावे ना, और भी गावे ना, लेकिन के और भी डमकच कर राग है तो कखनो में गा सके ना। दूसर गीत है जे ओहे हम ले ले, ले ही इकर में पिया कर और जे उनकर हैं, जे दुलारी हैं, उनकर चर्चा है। कहत है, ई कति खाने आवाए पिया ही मुरली बजावाए रे, कति खने आवाए पिया, कति खने आवाए पिया ही मुरली बजावाए रे, कति खने आवाए पिया कर दुलार चोह कर दुलारे। कति खाने आबै पिया कर दुलार मैना कर दुलारे। अधरती आवाए पिया मुरली बहजाबाए रे, आधा राती आवाए पिया, आधा राती आवाए पिया ही मुरली बजावाए रे, भिन सारे पिया कर दुलारे, कर दुलारे। बिन सारे पिया मोरा कर दुलार रे, कर दुलारे। ही कति खने आबे पिया मुरली बहजावाए रे, कति खने आवाए पिया, कति खने आवाए पिया ही मुरली बजावाए रे, कति खने आवाए पिया कर दुलार रे, कर दुलारे। अधरती आवाए पिया मुरली बजावाए रे, आधा राती, आधा राती आवाए पिया ही मुरली बजावाए रे, भिन सारे पिया कर दुलारे मैना कर दुलारे। भिनु सारे पिया कर दुलारे रे, कर दुलारे। तो ई जे है जे जोग मांगे कर बेरा कर गीत है। और आपने मन ऐसन और भी बहुत सारा गीत सुन हो जे डमकच में बिया बेरा गावल जाएला, संगे संग जोग मांगे कर गीत भी है। लेकिन जोग मांगे कर मेन काम ये है कि जब हमरे कर पुरखा मन बना लें कि बेरा पहले बारात जात रहें 2 दिन, 4 दिन लागत रहे बारात जाए में और गांव में कोई पुरुष नहीं रहत रहे। सेबरा महिला मन पुरुष रूप धारण करके हंसत रहे, गावत रहे, नाचत रहे और जोग मांग मांग के खात बनाए के खात रहे और गांव कर रक्षा करत रहे, संगे संगे अपन परिवार कर भी रक्षा करत रहे। तो आपने मन के वीडियो कैसन लागलक, जरूर कमेंट करब। अगर हमरे के वीडियो के यूट्यूब में देखा थी तो चैनल के सब्सक्राइब कर दो। अगर फेसबुक में देखा थी तो ज़रूर से फॉलो करब और अगर इंस्टाग्राम में भी ही तो आपने मन जरूर से ज़रूर हमके जुड़ सकन, हमर से जुड़ सकें ना और नागपुरी गीत संगीत के यह लखे, साहित्य के यह लखे सामने लाने का प्रयास हमरे करब। तब तक लागिन आपने कर संगी योगेश कुमार महतो विदा मांगत है। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।